ग्राम पंचायत तालर से दिनेश चौहान जी की ओर से नया साल 2024 की हार्दिक शुभकामनाएं। आरके रिकॉर्डिंग स्टूडियो घोरावल सोनभद्र। गावे के हमरा उसान हवे सबके नया वर्ष के मुबारक बयब के। ए भाई सबके हैप्पी न्यू ईयर। गावे के हमरा उसान हवे सबके नया वर्ष के मुबारक बयब के। तालर में बाकी सब के नाम कट जाई, दिनेश चौहान के नाम चटक जाई, प्रधानी के माला लटक जाई। दिनेश चौहान के नाम चटक जाई, प्रधानी के माला लटक जाई, माला लटक जाई। सभी गरीबवन पे देवेले ध्यान हो, राखेले गौवा में सब पे ईमान हो। साचो भैया सभी गरीबवन पे देवेले ध्यान हो, राखेले गौवा में सब पे ईमान हो। सगरो विरोधिया के नामा छटक जाई, दिनेश चौहान के नाम चटक जाई, प्रधानी के माला लटक जाई। दिनेश चौहान के नाम चटक जाई, प्रधानी के माला लटक जाई, प्रधानी लटक जाई। पढ़ के नहीं बटे के हुआ के फिर में पूरा करे है काम साझे सवेर में। 2025 में ध्यान दे जा हो भैया दीदी लोग। पढ़ के नहीं बटे के हुआ के फिर में पूरा करे है काम साझे सवेर में। लाल राजा कहे मामला पलट जाई, दिनेश चौहान के नाम चटक जाई, प्रधानी के माला लटक जाई। दिनेश चौहान के नाम चटक जाई, प्रधानी के माला लटक जाई। एक बार दिनेश भैया के भी मौका दी जाए भैया।